कैसन बानी जा आप सबे। सबसे पहले रक्षाबंधन के ढेर सारी बधाई, ढेर सारी शुभकामनाएं। काहे कि अभी रक्षाबंधन 9 तारीख के बा और आज से ही बाजार में सब बहिन लोग अपना भाई खातिर रक्षा खरीद रहल बा। सारा बहिन लोग के हमरा तरफ से रक्षाबंधन के ढेर सारा शुभकामना और ढेर सारा प्यार। काहे कि रक्षाबंधन के जब फेस्टिवल जब त्यौहार आवेला ना, तो हम अंदर से सच बोले तो अंदर से काफ़ी ज़्यादा टूट यही से जाने जे हमरा आपन कोनो बहिन नहीं के, जौना की वजह से ही जब त्यौहार आवेला तो जब हम अपन कलाई सोना देखे नहीं ना, और मार्केट में बाजार में जब राखी बिकत देखे नहीं ना, तो एक अंदर से मतलब काफ़ी ज़्यादा ई होला, फिर फीलिंग्स होला जे काश हमरो वो कोनो बहन रही वो हमरा खातिर राखी खरीदी। काहे कि देखी फिर भले मतलब वो लड़ाई झगड़ा होला भाई बहन के बीच में, लेकिन रक्षाबंधन एगो ऐसन का त्यौहार है। ये रक्षाबंधन के त्यौहार अइला के बाद बहन मार्केट में जाले और वही दुकान से राखी खरीदे ले, जो दुकान पे मतलब एक अलग डिजाइन मतलब एक अलग किस्म के राखी बिकत हो गया। और वो दुकान से जब वो राखी खरीदे ले तो वो दुकान में सबसे महंगा राखी बहन ही खरीदे ले, सबसे महंगा राखी बहन ही खरीदे ले। और सबसे सुंदर राखी चाहे चांदी के होके या सोना के होके, वो अपना समझे में मतलब बेहतर से बेहतर राखी खरीदे ले। और काफ़ी मतलब खुश मिजाज होके जब रक्षाबंधन के दिन आवेला तो अपने भाई के कलाई में राखी बांधेली। ये अटूट प्रेम के रिश्ता है, अटूट प्रेम के मतलब पर्व है। ये भाई बहन के मतलब रिश्ता काफ़ी अटूट बा। और जेके बहन नहीं खे उहे समझ सकेला जे मतलब एक के दर्द का होला, बहन के दर्द का होला। काहे कि भाई बहन के रिश्ता एगो बहुत पवित्र रिश्ता है। ये पवित्र वो पर्व और पवित्र रिश्ता में अगर बहन साथ ना होके भाई के, तो फिर भाई के दिल के ऊपर का गुजरेला ये कौन भाई ही बता सकेला। रक्षाबंधन के जो पर्व है एक तरह से भाई बहन के पवित्र रिश्ता के भी दर्शावेला। और बहन चेके ना होला उहे समझेला फिर बहन के दर्द का होला। भाई अपना बहन से काहे ना कितना दूर होके, लेकिन जब ये रक्षाबंधन के त्यौहार आवेला ना, तो रक्षाबंधन के पहले ही भाई अपना बहन से मिले खातिर, अपना कलाई पे राखी बंधवावे खातिर घर आ जाला। ई होला भाई बहन के प्यार के रिश्ता। और बहुत सारा ई बा, बहन भले मतलब सालों भर लड़ाई झगड़ा करे अपना भाई से, लेकिन राखी के पहले अपना भाई के इंडिकेट करते रहे तू कब अइबा, तू कब अइबा, तू कब अइबा। और रक्षाबंधन में हमके गिफ्ट कर दे, ठीक ना। ये एक अटूट रिश्ता बा भाई बहन के, जेके बहन ना होला वो भाई ही समझेला बहन के दर्द, और जेके भाई ना होला वो बहन ही समझेले भाई के दर्द। राखी सिर्फ एक धागा ना है, राखी वो धागा के नाम है जो भाई बहन के पवित्र रिश्ता के दर्शावेला, पवित्र प्यार के दर्शावेला। वो सालों भर लड़ाई झगड़ा भले भाई अपना बहन से करेला, बहन अपना भाई से करेला, लेकिन रक्षाबंधन के पहले से ही सारा बहन अपना भाई के फ़ोन कर करके, अगर भाई बाहर में हो ले तो ओके बुला लेला। ई होला पवित्र रिश्ता भाई बहन के, बहुत ही पवित्र रिश्ता। और बहन ये सोचले जे हम अपना भाई के ये साल मतलब दुनिया के सबसे मतलब बेहतरीन राखी अपना भाई के कलाई में बांधी। और जब बहन अपना भाई के कलाई में राखी बांधे लेना, वो टाइम के फीलिंग्स, और जब बहन अपना भाई के माथा पे तिलक लगावेले तो वो टाइम के फीलिंग्स ही अलग होला। वो फीलिंग्स सिर्फ एगो भाई ही समझ सकता। भाई लोग में ही उतने उमंग होला, सिर्फ
अपना बहन से राखी बंधवावे खातिर हजारों किलोमीटर, सैकड़ों किलोमीटर से चल के अपना घरे आवेला लो, ये ताकि रक्षाबंधन के दिन हम अपना बहन से अपना हाथ में कलाई बंधवा सके। ई होला भाई बहन के रिश्ता और ई होला भाई बहन के प्यार। आज के ई हमार रक्षाबंधन वाला ब्लॉग एक छोटा सा ब्लॉग हुआ। ई रक्षाबंधन वाला ब्लॉग कैसन लगल है और सारा बहन लोग से ई करतनी जो आप लोग फटाफट कमेंट करी जा, काहे कि आपके भाई खास करके आप लोग खातिर आज वीडियो बनैले बा, अपना बहन लोग खातिर वीडियो बनैले बा। तो ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और फटाफट कमेंट करी जा। मिलम नेक्स्ट ब्लॉग में, तब तक खातिर जय हिंद और सारा बहन लोग हैप्पी रक्षाबंधन।